अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारे बच्चों, मैं उम्मीद करता हूँ कि आप लोग अच्छे होंगे, बेहतर होंगे। आप सभी का इस्तकबाल है, खैर मक़दम है इस यूट्यूब चैनल पे। प्यारे बच्चों, आज मैं फिर हाजिर हुआ हूँ आप लोग के दरमियान एक नए सबक को लेकर। आपकी किताब का चैप्टर नंबर 4 है, उसको लेकर मैं आपके दरमियान हाजिर हुआ हूँ, जिसका मौजू ये है कि कमर जहाँ, यानी कि इस चैप्टर के अंदर हम कमर जहाँ के बारे में पढ़ेंगे कि कमर जहाँ की कुछ हालात ज़िंदगी पढ़ेंगे और उनके तसानीफ़ वगैरह के बारे में पढ़ेंगे। तो चलिए शुरू करते हैं। शुरू करने से पहले आपसे एक छोटा सा दरख्वास्त है कि अगर आपने इस चैनल पर नए आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें और हर उन बच्चों तक शेयर कर दें जो क्लास 11th की तैयारी करना चाहते हैं, जिनका एग्ज़ाम 2025 में होने वाला है। ठीक है ना। चलिए देखते हैं कि कमर जहाँ की पैदाइश तकरीबन 1951 या 52 ईस्वी में समस्तीपुर के ज़िला के मर्दुमखेज गांव बुजुर्ग द्वार में हुई। यानी कि कहते हैं कि कमर जहाँ जो थे इनकी पैदाइश 1951 या 52 ईस्वी में समस्तीपुर में होती है। ठीक है ना। उसके बाद कहते हैं उसी गांव को उनका आबाई वतन भी समझना चाहिए। यानी जाहिर सी बात है कि जो लोग जहाँ पे पैदाइश क्या कहते हैं इसी गांव में ये पैदा हुए, और साहिब किताब लिखते हैं कि इसी गांव को इनका आबाई वतन भी समझना चाहिए। यानी कि इनके आबा व अजदाद भी यही समस्तीपुर के ही रहने वाले थे। ठीक है ना। उसके बाद कहते हैं बाबू चुनांचा रिवायती तालीम हासिल करने के बाद नहीं, आपके वालिद का नाम सैयद अताउल हक था। ख़ानदान के अफराद इल्म अदब से दिलचस्पी रखते थे। यानी कहते हैं कि इनके वालिद साहब का जो नाम था वो क्या था, अताउल हक था। इनके ख़ानदान जो थे, यानी जिस ख़ानदान से ये ताल्लुक़ रखते थे, इनके ख़ानदान के लोग जो थे वो इल्म अदब से दिलचस्पी रखा करते थे। ठीक है ना। यानी कि सब के सब अदीब थे, पढ़े लिखे लोग थे। उसी को कहा कि ख़ानदान के अफराद इल्म अदब से दिलचस्पी रखते थे। आगे जिक्र करते हैं, चुनांचे रिवायती तालीम हासिल करने के बाद कमर जहाँ पटना आ गई और पटना यूनिवर्सिटी से उर्दू में MA किया। ठीक है ना। क्या कहते हैं कि रिवायती तालीम यानी है कि इब्तिदाई तालीम जो है उसको हासिल करने के बाद कमर जहाँ पटना आ गई और पटना यूनिवर्सिटी से उर्दू में MA किया और PhD और क्या कहते हैं, चलिए आगे देखते हैं, और PhD किया और उर्दू अदब से फितरी दिलचस्पी होने की वजह से ज़माने तालिब इल्मी में क्या कहते हैं, ज़माने तालिब इल्मी में ही यानी कि 1966 ईस्वी से अफसाना लिखना शुरू कर दिया। यानी कहते हैं कि उर्दू अदब से फितरी दिलचस्पी होने की वजह से ये स्टूडेंट ही यानी पढ़ने के ज़माना ही में ये क्या करने लगे, उर्दू अफसाना लिखना शुरू कर दिए। आपकी पहली कहानी जुनून वफा है जो महानामा सुबह 9 पटना से 1966 ईस्वी में इशाअत पजीर हुई। समझ रहे बात को। चलिए आगे देखते हैं। सिंदरौती महिला कॉलेज भागलपुर के शोबा उर्दू से आपने अपने तदरीसी कैरियर का आगाज़ किया और तरक्की करके भागलपुर यूनिवर्सिटी के सदर शोबा उर्दू तक के ओहदा को संभाला। यानी क्या कहते हैं कि सिंदरौती महिला कॉलेज जब ये पढ़ाई से फारिग हो गए, जब ये पढ़ लिए तो यहाँ पे क्या लिखा है कि 1966 ईस्वी से अफसाना लिखना शुरू कर दिए थे। ठीक है ना। उसके बाद इनकी पहली कहानी जो आई थी वो कौन सी कहानी थी, जुनून वफा। कौन सी कहानी थी, जुनून वफा थी, जो पटना से 1966 ईस्वी में इशाअत पजीर हुई। उसके बाद जब ये पढ़ाई से फारिग हो गए तो अगला साहिब किताब बयान करते हैं कि सिंदरौती महिला कॉलेज भागलपुर के शोबा उर्दू से आपने अपने तदरीसी कैरियर का आगाज़ किया। तदरीसी कैरियर का मतलब ये होता है कि बाबू यहाँ से इन्होंने अपने पढ़ाने की शुरुआत की और इस कॉलेज से भागलपुर सिंदरौती महिला कॉलेज से ये क्या करते हैं, पढ़ाने की शुरुआत करते हैं और यहाँ से ये पढ़ाना स्टार्ट करते हैं। और कहते हैं कि तरक्की करके यूनिवर्सिटी के सदर शोबा उर्दू तक के ओहदा को संभाला। यानी कि ये लोग जो थे ना, इन लोगों के अंदर एक काफ़ी ज़्यादा जुनून था और जिस भी चीज़ को ये लोग करते थे बड़ी जुनून और शिद्दत से किया करते थे। लेकिन आज हम लोग की हालत ये हो चुकी है कि हम हज़ार बार इनका अफसाना और दास्तान पढ़ते हैं, उसके बावजूद भी हम लोगों के जहन के अंदर और हम लोग के सोच के अंदर एक बदलाव नहीं आता है। चूँकि लापरवाही में पढ़ने से ये हो सकता है कि हम सिर्फ बोर्ड का एग्ज़ाम पास करते हैं और बड़ा जो भी कंपटीशन का एग्ज़ाम है उसको हम नहीं क्वालिफाइड कर सकते हैं। समझ में आ रही बात है। तो आप
کے سامنے یہ سب پڑھانے کا مطلب ہی ہوتا ہے کہ آپ ان کے داستان کو دیکھیے اور ان کی تاریخ کو سمجھیے کہ یہ لوگ اپنی پڑھنے کے زمانے ہی میں کتنے عقل مند تھے اور کتنا یہ لوگ اعلیٰ پیمانے پہ کام کرنے لگے. یعنی کہ جو پڑھانے کی عمر میں بھی جو آدمی کام نہیں کرتا ہے وہ کام یہ لوگ پڑھنے کے زمانہ ہی میں کرنا شروع کر دیے. یعنی کہ یہ افسانہ لکھنا اور اسی طریقے سے شعر و شاعری کرنا یہ عامتاً اس وقت ہوتا ہے جب آدمی اپنی پڑھائی سے فارغ ہو جاتا ہے. لیکن دیکھیے ان لوگ کے ذہانت کے اوپر داد دینی چاہیے کہ واقعی میں یہ لوگ کیسے تھے. یہ ان کی ایک صرف ذہن ہی کا نتیجہ نہیں ہے بلکہ کہیں نہ کہیں ان کا محنت کا بھی بہت بڑا رول رہا ہے. ٹھیک ہے نا. تو اس کے بعد چلیے آگے دیکھتے ہیں کہ یہ اردو تک کے عہدہ کو سنبھالا. اس کے بعد کہتے ہیں افسانہ نگاری کے علاوہ آپ کے متعدد تنقیدی مضامین کے مجموعے بھی شائع ہو کر منظر عام پر آ چکے ہیں. کیا کہتے ہیں کہ افسانہ نگاری کے علاوہ یعنی کہ یہ افسانہ کے علاوہ آپ کے متعدد تنقیدی مضامین، متعدد کے مطلب ہوتا ہے انیک، ٹھیک ہے نا، تنقیدی مضامین کے مجموعے شائع ہو کر منظر عام پر آ چکے ہیں. تدریسی خدمات و تصنیفی مصروفیات ایک ساتھ جاری ہے. یعنی کیا کہہ رہے ہیں کہ تدریسی خدمات اور تصنیفی مصروفیات یعنی پڑھانا اور کتاب وغیرہ لکھنا، افسانہ وغیرہ لکھنا، یہ دونوں کیا ہے ایک کے ساتھ جاری ہے. ٹھیک ہے نا. اس کے بعد دیکھیے کہتے ہیں کہ قمر جہاں کی تصانیف میں 3 افسانوی مجموعے ہیں جن میں چارہ گر 1983 عیسوی میں شائع ہوا. ٹھیک ہے نا. کیا کہتے ہیں قمر جہاں کی تصانیف میں، تصانیف کا مطلب یہ ہوتا ہے ان کی لکھی ہوئی کتابوں کے اندر کیا ہے، ان کی لکھی ہوئی کتابیں جو بھی تھی، ان کی لکھی ہوئی جو بھی افسانہ تھا تو ان میں سب سے پہلے کیا کہتے ہیں 3 افسانوی مجموعہ ہے جن میں کیا آتا ہے چارہ گر جو 1983 عیسوی میں شائع ہوا اور اجنبی چہرے جو 1991 عیسوی میں شائع ہوئے. ٹھیک ہے نا. اور کہتے ہیں کہ اور ایک اور افسانوی مجموعہ یاد نگر زیر اشاعت ہے. یعنی کہ ایک اور افسانہ لکھے تھے جس کا نام انہوں نے لکھا تھا یاد نگر. یہ جو ابھی کیا کہتے ہیں اشاعت پذیر نہیں ہے بلکہ اشاعت ہونے والی ہے، یعنی چھپنے والی ہے، منظر عام پر آنے والی ہے. سمجھ میں آ رہی ہے باتیں. اور اس کے بعد کہتے ہیں اختر شیرانی کی جنسی و رومانی شاعری معیار کلام، عبداللہ حافظی مشکی پوری یعنی تحقیق و تدوین کلام اور حرف آگہی آپ کی تنقیدی تصانیف ہے. کیا کہتے ہیں یہ جتنے بھی نام جو ذکر کیا گیا اوپر کے اندر یہ سب کے سب کیا ہے آپ کے تنقیدی تصانیف ہے اور قلمی سفر ابھی بھی جاری ہے. یعنی کہ یہ قمر جہاں جو ہے وہ ابھی زندہ ہے، یہ ان کا ابھی بھی اس دنیا کیا کہتے ہیں اس کے اندر افسانہ کے اندر اور درس و تدریس کے اندر ابھی بھی ان کا کام جاری ہے. ٹھیک ہے نا. تو یہ رہا قمر جہاں کے بارے میں کچھ مختصر سے حالات جس کو آپ نے پڑھا. اس کے آگے پھر ہم یہ آپ کے سبق میں آپ کے نصاب کے اندر جو بھی شامل ہے یعنی ان کا لکھا ہوا افسانہ کٹی ہوئی شاخ وہ میں آپ کے درمیان لے کر آؤں گا. تو اجازت دیجیے اب ہم چلتے ہیں، پھر ملیں گے اگلے سبق میں آپ لوگوں کے درمیان. خدا حافظ.